श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या शक्ति देहु मोहि, के हरहु कलेस विकार। जय हो। राधे। जय हो। विश्व इमारत माता के एक लौरे दुलौरे बेटी, जेन मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे, ये पावन धाम, ये पावन माटी, ये पावन भुइयां ल माथ नवावत आवव। आज राम कथा के द्वितीय दिवस के उपलक्ष्य में भगवान के यशगान करे बर छोटे-छोटे लइका ल बुलाए, ओखर ले कोटि-कोटि धन्यवाद। आओ संतो, राम दरबार सजे हुए हे, भगवान के गीत लगे हुए हे, कथा के बौछार लगत हे। आओ, सब डुबकी लगाए बर जल्द से जल्द आ जाओ। और आओ, बाबा भोलेनाथ जी के दरबार भी माने जाथे। काबर भोलेनाथ बाबा राम जी के भक्ति करथे, राम जी के पूजा करथे। त आवव, वही भोलेनाथ के वंदन करते हुए, हे भोलेनाथ, आवव विराजो कथा मा, लगी दरबार राम जी का सभा मा। तो आवव भोलेनाथ जी के दरबार कहते हैं। कि पहले गुरु को चरण वंदना, कि श्री गणेश मनाऊं मैं। स्वर संगीत कला की देवी माँ शारद माँ को ध्याऊं मैं। कि आन बसो कंठ ताल में माँ, हाथ जोड़े अरदास करूं, ना मैं ज्ञानी, ना मैं ध्यानी, माँ श्रद्धा शीश झुकाता हूँ। माँ ना मैं ज्ञानी, ना मैं ध्यानी, माँ श्रद्धा शीश झुकाता हूँ। माता जी के राम लला के भक्तों को मैं भजन सुनाने आया हूँ। शिव भोला मोरे भैया, थोड़ा सा आवाज बढ़ाओ दादा। आइए, देव में देव महादेव के स्वामी हमारे भोलेनाथ भंडारी के गीत कहते हैं क्या कि शिव भोला मोरे कइसे मनावों मैं ह तोला। ओ कइसे मनावों कइसे मनावों मनावंव मैं ह तोला। शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, कइसे मनावंव मैं ह तोला। कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मोरे, हाँ, कइसे मनावंव मैं ह तोला। जनम जनम के तोर दर्श बर मैं ह लगाथंव फेरा, मैं ह लगाथंव फेरा। जनम जनम के तोर दर्श बर मैं ह लगाथंव फेरा, मैं ह लगाथंव फेरा। संझा बिहनिया रतिहा मोरे मन म करे बसेरा, मन म करे बसेरा। कलपत हे मोर हाय रे करेजा, कलपत हे मोर हाय रे करेजा, तर जाही मोर चोला, शिव भोला मोरे। कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, कइसे मनावंव मैं ह तोला। कइसे मनावंव मैं ह तोला, राजा भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मेरे भोला, ओ शिव भोला मोरे। कइसे मनावंव मैं ह तोला। अउ कतका तरसाबे मोला, तरसत हे मोर चोला, तरसत हे मोर चोला। हे भोलेलाल, भोलेलाल। दाता। अउ कतका तरसाबे मोला, चोला, तरसत हे मोर चोला, तरसत हे मोर चोला। बेल पतिया नरियर भेला, मैं ह चढ़ावंव तोला, मैं ह चढ़ावंव। कलपत हे मोर हाय रे करेजा। हो, ये करेजा मोरे। कलपत हे मोर हाय रे करेजा, कलपत हे मोर हाय रे करेजा, कलपत हे मोर हाय रे करेजा, तर जाही मोर चोला। आइए, एक बार दोनों हाथ ऊपर करके बाबा भोलेनाथ के जयकारा। काबर शंकर भगवान राम जी ला पूजा करथे दाई, राम जी महाराज बाबा भोलेनाथ के हृदय में बसाथे और ओखर कथा में बाबा भोलेनाथ जरूर आथे, जहाँ राम के गुण गाए जाथे। तो अब वो बाबा भोलेनाथ ला बुलाना है तो दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाना है, दोनों हाथ ऊपर करके लगाना है जयकारा। कहना का, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। ओ शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, बाबा भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला, कइसे मनावंव, कइसे मनावंव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला। शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह तोला। शिव भोला मोरे, कइसे मनावंव मैं ह, कइसे मनावंव मैं ह, कइसे मनावंव मैं ह तोला। सियावर राम राजा रामचंद्र की जय। Hello, hello, check, check, hello. बोलो हनुमान जी महाराज की जय हो। बोलो हनुमत लला की जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो अपने अपने माता पिता की जय हो। बोलो अपने अपने गुरु गोविंद की। अब सर्वप्रथम नगर बेमेतरा के माता माँ भद्रकाली के चरणों में सादर सादर वंदन है। और ओखर बाद नगर बेमेतरा के वसुंधरा, पावन माटी, पावन धारा, जिहाँ राम कथा, त्रिदिवसीय राम कथा रूपी गंगा बहाथे दाई। आज चारों धाम तुंहर गांव में पधारे, नगर में पधारे हे। ये पावन वसुंधरा ला सत सत नमन हे, वंदन हे। और दूध और पानी के निर्वाह करइया हमर निर्णायक महोदय के चरणों में सादर सादर वंदन हे। अरे एक मंच ला एक सूत्र में बांध के रखइया मोर गुत्तुर गुत्तुर बोले बानी के बोलइया मोर बहिनी उद्घोषक बहिनी ला भी सादर सादर वंदन हे। और ये राम कथा के पंडाल में बैठे जतना मोर दाई भक्ति में वात्सल्यमयी, श्रद्धामयी, लक्ष्मीमयी, दुर्गामयी, ये जम्मो माता मन के चरणों में सादर सादर वंदन हे। मोर पिता तुल्य, मोर सियान मन ला, मोर नौजवान साथी मन ला, ये जम्मो के चरणों में माँ ममतामयी, नथेला मानस परिवार, ग्राम कटंगी खुर्द खैरागढ़ के लइका मन डहान ले सादर सादर वंदन हे। देखो दाई हो, हमन ज्यादा ज्ञानी नहीं है, ना ज्यादा मानस में मग्न है। हमन ला एकदम ज्ञानी मत समझना, ना हमला राम कथा आय नहीं। ये तो गुरुजी मन के कृपा हे जे ये मंच में बैठे के अवसर मिलिस दाई। अब मोला प्रसंग मिले हे किष्किंधा कांड चतुर्थ सोपान। भगवान शंकर कथे, पार्वती, ये रामचरित्र अइसन चरित्र हे वो, जेन रामचरित्र में मानस में पार्वती गृहस्थी सुधरथे, संस्कार सुधरथे, व्यवहार सुधरथे। हाँ? ये रामचरित मानस पार्वती चरित्र के कथा हे। पार्वती श्रीमद् भागवत महापुराण मोक्ष के कथा हे, महाभारत के कथा, कर्म के कथा हे पार्वती। लेकिन हमर जीवन में पार्वती अगर सर्वप्रथम अगर मायने रखथे त केवल संस्कार। पार्वती, अगर हमर संस्कार बिगड़ गे ना पार्वती, ना हमर धर्म सही रहय, ना हमर कर्म सही रहय, ना हमर संस्कार सही रहय, ना हमर व्यवहार सही नहीं रहय पार्वती। एकरे सेती रामचरित मानस ला बाबा गोस्वामी तुलसीदास रामचरित मानस। दीदी, एखर चरित्र ला सुन के, राम के, काखर? राम के चरित्र ला सुन के दीदी, मानस के मतलब होथे मन, अपन मन में उतार लेबे ना, तब रामचरित मानस सार्थक हे दीदी। हाँ? अन्यथा एक कान में सुनेन, एक कान में बोहा देन दीदी। अइसे तो राम कथा रोज सुनत हन, गुनत हन, घरों घर राम कथा माड़े हे, पढ़े लिखे ग्रेजुएट बहू बेटी आहे, लेकिन एक दिन रामचरित मानस खोल के नहीं पढ़े दीदी। ये बात मैं एकर सेती बोलना चाहत हूँ, आज संस्कार के बारे में बोलना हे। संस्कार, ये रामचरित मानस का सिखाथे दीदी? संस्कार। एमे कूट कूट के संस्कार भरे हे दीदी। आज तो हमर लइका ल हमर पाँव परे नइ आथे दीदी, माड़ी ले पाँव परथे दीदी, ये हाथ तरवा में नइ जाय दीदी, छाती तक के रह जाय। अरे मार्कंडेय पुराण उठा के देख दीदी, पाँव परे में मार्कंडेय ऋषि अमर हो गे। इही रामचरित मानस में दीदी, प्रातः काल उठि रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। माता पिता के रोज सुबह ले उठ के पाँव परे राजा राम, तब कहीं जाके रावण ला मारिस दीदी। काखर ताकत में? दाई ददा के आशीर्वाद के ताकत में दीदी। हाँ? भगवान शंकर कथे, पार्वती, किष्किंधा कांड दोहा नंबर 6। पार्वती, यहू एक झन भाई भाई के झगड़ा हे। हाँ? यहू में पार्वती भाई भाई के झगड़ा हे। रामचरित मानस में अइसे तीन भाई के उल्लेख होय हे पार्वती, लेकिन भरत जइसे कोई भाई नहीं हे। एक अइसे भाई रहिसे भरत ह पार्वती, त राजा राम ला मनाय बर चित्रकूट में चले गे पैदल। लेकिन पार्वती, आज तो देखबे भाई भाई में झगड़ा हे, कुटुंब कुटुंब में झगड़ा हे, परिवार परिवार में झगड़ा हे पार्वती। अब हम कथन राम राज्य लाएंगे, कहाँ से आही पार्वती? हम भाई भाई सही नहीं है, भाई भाई झगड़ा नहीं है, पड़ोसी पड़ोसी में झगड़ा हे, अउ हम कथन दीदी राम राज्य लाएंगे, कहाँ से आ जाही दीदी राम राज्य हे? इहाँ तो भाई भाई में प्रेम नहीं है। हाँ? इहाँ तो भाई भाई में प्रेम नहीं है। भगवान शंकर कथे, पार्वती, तोला बाल कांड के कथा सुनाय, अयोध्या कांड के सब कथा सुनाय, अरण्य कांड के कथा सुनाय पार्वती। अब किष्किंधा कांड के पारी हे। किस माने होथे ब्रह्म पार्वती, अउ किस माने बेंदरा भी होथे। हाँ, किस माने का होथे दीदी? बेंदरा, सेमी चोरइया बेंदरा नहीं कहत हों, ब्रह्म बेंदरा। हाँ, जेखर बेंदरा मन के कहानी दीदी रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास लिखे हे। हाँ, ये सेमी चोरइया मन के बेंदरा नहीं, चना चोरइया बेंदरा नहीं, ये तो बेंदरा हे, लेकिन दू भाई के कहानी हे। हाँ? दीदी, ये रामचरित मानस में ना केवल संस्कार के कथा हे, नाता रिश्ता की ही कथा हे, कैसे रिश्ता निभाना हे, तौर रिश्ता ला अच्छा करना हे, कौन ला जोड़ना हे, ये सब चीज तो रामचरित मानस में हे दीदी। लेकिन पढ़बो तभे तो जानबो दीदी, हम तो पढ़न के नहीं, नहीं। भले डिग्री धर के बइठे हे। भगवान शंकर कथे, पार्वती, राम अउ सुग्रीव के मितानी हो गे हे, मितान ला बदल रहे हे पार्वती, अउ दोनों मितान बइठ के सुख दुख ला गोठियाथे। गोठियाथन नहीं दीदी? अरे मितान आ जाथे, अरे कोई भी सगा आ जाथे, मस्त लोटा में पानी देथन अउ एक जगह बइठ के, ले मितान कुछ बता, सुख दुख गोठिया ले। त बाली, सुग्रीव, जो सुग्रीव रथे ना, वो अपन सब दुख सुख ला सुनाथे। प्रभु, मैं काला बताऊं, मोर गजब बड़ दुख हे प्रभु, मोरे भाई ह मोरे पीछू में टंगिया धर के दौड़त हे, कतने बेर काट डरही तेकर ठिकाना नहीं हे प्रभु, उहिकरे से छुप के मैं ह ऋष्यमूक पर्वत में हवं। हाँ? का दुख ला बताओं प्रभु, मोर पत्नी हे, जोन मोर पत्नी हे प्रभु, उहू ला बंधक बना के बाली ह रख ले हे। हाँ? का दुख ला बताओं? भगवान जब सुनथे, भगवान राम सुनथे, पार्वती जेन जगह में बइठे रथे, वो मेर ले खड़ा हो जाथे। हाँ? अब खड़ा होए के बाद में कथे पार्वती, सुनो सुग्रीव, मारिहौं बाली एक ही बाण। सुन सुग्रीव, हाँ, मैं कहत हौं, अरे जब बाली ल मारहूं ना, त खबर नहीं खाय, एक बाण में मार दूहूं। काबर ए बाली जइसे अत्याचारी ये धरती में नहीं हे सुग्रीव, हाँ? अउ सही बात हे। बता, राम के बनवास काबर होय हे? रावण ला मारे बर, लेकिन रावण से पहिली बाली वध करिस हो। करिस तो नहीं करिस? दीदी, यहाँ तक के खड़ अउ दूसर ला भी मारिस ना, त हाथ ला बांध के बइठ गे भगवान ह। बस एक दूसर ला मारे के बारा हो गे, लेकिन शस्त्र नहीं उठाइस। लेकिन दीदी, शस्त्र कहाँ उठाथे? शस्त्र कहाँ उठाइस? किष्किंधा कांड में, उहू में बाली ला पहिली वध करिस हो। हाँ? भगवान राम कथे, हे मितान, मितान के दुख मितान जी, अइसे मितान हा, एखरे मितान नो हे। अरे मितान के सुख में सुख हो जा, दुख में दुख हो जा, एखरे बर तो मितान रथे का। अरे लोकाचार्य, मितान के बहुत बड़े अर्थ हे। भगवान श्री कृष्ण तक मितान बदिस सुदामा संग में, हाँ? भगवान राम तक मितान बदिस दू दू झन संग। लेकिन ए मेर भगवान राम के स्थिति अउ ओकर सुग्रीव मितान के स्थिति दीदी एके लेवल में हे। हाँ? एके लेवल में हे। वो भगवान राम के भी पत्नी माता जानकी ला भी राजा रावण हर के ले गे हे पार। हाँ? अउ उहू ला खोजत खोजत वहाँ ऋष्यमूक पर्वत में आ गे। अउ उही विरह में दीदी सुग्रीव भी बइठे हे, ओकरो पत्नी ला ओकर बड़े भाई घर में जबरदस्ती बांध के रख ले हे। हाँ? अब भगवान राम कथे, सुग्रीव, जेन भाई के पत्नी ला, जेन भाई के पत्नी ला कुदृष्टि डालथे, ते धरती में जिए के लायक नहीं हे मितान, ये जिए के लायक नहीं हे। ओखरे सेती बाली बर मारे बर मोर एके ठन बान काफी हे। हाँ? सुनो सुग्रीव, मारिहौं बाली एक ही बान, ब्रह्मा रुद्र शरणागत। हाँ? ब्रह्मा विष्णु ये दुनिया के कोई देवता तीर भी चल दिही सुग्रीव, हे मितान, लेकिन बाली ला कोई नहीं बचा सके, हाँ? कोई नहीं बचा सके, हाँ? उबरे गए न उबरे प्राण। सुन सुग्रीव, मारिहौं एक ही बान। सुन सुग्रीव, मितान, बाली अतेक बड़ पापी हे, एला मैं नहीं जानत रहेंव, लेकिन बाली, अब सही बात हे दीदी, रावण भी माता जानकी ला हर के लेगिस दीदी, त पाँव पर के लेगिस दीदी, दाई, ते मोर घर चल, अउ जब तक भक्ति ह लंका में नहीं जा लिही, तब तक ज्ञान ह मोर घर नहीं आ सके, अउ लंका में जब तक ज्ञान नहीं आही, तब तक मोर 1.25 लाख नाती नहीं तरे दाई, ते मोर घर चल। ते बता, पुष्पक विमान में बइठारे से पहिली रावण ह हाथ जोड़े हे, हाथ जोड़े हे दीदी, माता जानकी के, माता, ते भक्ति हे। अउ जब भक्ति हे जहाँ रही ना, वहाँ ज्ञान के होना जरूरी हे, वहाँ संत हे, वहाँ वैराग्य आही। हाँ? अब एमे का करत हे? एमेर बाली हा अपन भाई के पत्नी ला, अपन भाई के पत्नी के दृष्टि में कुदृष्टि डाला हे अउ जबरदस्ती रखे हे। हे मितान, ये तो पापी हे, दुष्ट हे, आत्मा हे, एला धरती में जिए के लायक नहीं हे। भगवान खड़ा हो गे अउ धनुष बाण ला तान के खड़ा हो गे। सुन सुग्रीव, मारिहौं एक ही बाण, अइसन पापी ला एक बाण काफी हे मोर। सोच के देख। हाँ? भगवान शंकर कथे, पार्वती, ए मेर बाली ल काय रहिसे पार्वती, राजसी अहंकार। हाँ? पार्वती, बाली ल रहिसे राजसी अहंकार, अउ राजसी अहंकार के कारण पूरा मोह माया में नाता रिश्ता ला भूल गे। सही बात हे दीदी, हाँ? जेन ला राजसी अहंकार रथे, जेन ला सत्ता के अहंकार रथे दीदी, वो कोई रिश्ता ला नहीं माने। जैसे आज बाली हा सत्ता के लालच में, राजसी अहंकार के लालच में दीदी, न अपन नाता गुनिस, न रिश्ता गुनिस, अपन भाई बहू के रिश्ता ला अपन घर में जबरदस्ती रखे। हाँ? आज भी हे, कोई सत्ताधारी मद में हो गए तो कोई ला नाता रिश्ता नहीं देखे। हाँ? केवल कुर्सी के पीछे दौड़ रहे हैं। दीदी, रामचरित मानस सिखाथे का? जिए के कला सिखाथे दीदी। हमला गृहस्थी में कैसे रहना है, परिवार में कैसे रहना है, सास ला कैसे मानना है, बहू ला कैसे मानना है, ये रामचरित मानस सिखाथे, संस्कार के कथा है। अब ये संस्कार के कथा में पार्वती, ये बाली ला राजसी अहंकार रथे, ताकत के अहंकार रथे बाली ला। भगवान शंकर कथे, पार्वती, जेन जीव ला अहंकार रथे, ओला कभू भगवान नहीं मिले। हाँ? रावण के मरे के कारण पार्वती, ईगो, रावण झुकना पसंद नहीं करिस। हाँ? रावण झुकना पसंद नहीं करिस, एकर सेती रावण के मरना होइस। रावण ला कोन नहीं समझे जी, ओकर पत्नी तक के समझे, अंतिम में कुंभकर्ण तक के समझे। हाँ? नहीं मानिस पार्वती। अब सुग्रीव अउ राम के बीच में पार्वती अउ का गोठ होथे। अब 2 मिनट भजन के बाद, अब भजन में दोनों हाथ में ताली बजाहू दीदी, ऐसे मत बैठो, 3 दिन हो गए तुम्हारा रामचरित मानस। हाँ? बोलो सियापति रामचंद्र की। श्री राम। वाह रे करम हरि के सिया जी गवाई रामा। कि वाह रे करम हरि के सिया जी गवाई। ओ सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। ओ सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। ओ सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई, सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। अरे वाह रे करम हरि के, वो सिया जी गवाई रामा। वाह रे करम हरि के, सिया जी गवाई। आज राम जी महाराज माता जानकी ल खोजत खोजत सुग्रीव महाराज के पास गे हे दाई, अउ वो दुख दोनों झन के मिले हे। अउ मिलना का होथे, इंसान के दुख का होथे, अउ वो गीत के माध्यम से पेश करबो का। हाँ, वाह रे करम हरि के, सिया जी गवाई रामा। वाह रे करम हरि के, सिया जी गवाई। हाँ, वाह रे करम हरि के, सिया जी गवाई रामा। वाह रे करम हरि के, सिया जी गवाई। सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। ओ सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। ए, सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। सिया जी गवाई रामा, सिया जी गवाई। जय हो। जय हो। मेघनाथ रावण के बेटा, कुंभकर्ण दोनों भाई। हाँ, मेघनाथ रावण के बेटा, कुंभकर्ण दोनों भाई। मेघनाथ रावण के बेटा, कुंभकर्ण दोनों भाई। मेघनाथ रावण के बेटा, कुंभकर्ण भाई। 10 मस्तक विजयभुजा रावण के, 10 मस्तक विजयभुजा रावण, 10 मस्तक विजयभुजा रावण के, 10 मस्तक विजयभुजा रावण। अरे भुजा रावण के, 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 भुजा रावण के। अउ 10 मस्तक 20 भुजा रावण के। अउ का करी हे दोनों भाई हरी, अरे का करी हे दोनों भाई। रावण महाराज ला बहुत ज्यादा अभिमान रहिस दाई कि मोर पास मेघनाथ बेटा हे, कुंभकर्ण असन भाई हे, अरे मैं दुनिया ले जीत हूँ। लेकिन दाई वो येला भुला गे, एकता की शक्ति, प्यार की शक्ति और भक्ति की शक्ति में कतना शक्ति रहिथे। आज रावण के भी मृत्यु होइस हे। आज राम जी महाराज वानर सेना ला इकट्ठा करत हे, काबर? रावण ला खोजे बर। तो आवव, हमर मन में भी जो रावण हे, ओला मारना हे। अउ मारथे कइसे? ताली बजा के, भगवान के कथा में बइठ के जयकारा लगा के। तुमन एकदम अइसे बइठे हो, जानो गोदी गोदी कमा के आथे नहीं, थकास लग गे गा, अइसे वाले। तो अइसन मत बइठो दाई हो, कई झन अइसे करत हे, है नहीं, कई झन, "वाह, तो लुगरा बने दिखत हे," कहाथे, हव। आते आज सुने हो मैं, एकदम बने दिखत बहिनी। तो एमे टाइम ला व्यर्थ नहीं करना हे महतारी हो, दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाना हे। हे राम जी महाराज, आज हम तोर भजन करत हन, हमर दुख ल हर ले स्वामी। हे प्रभु दीन दयाल, अइसे करके विनती करबो। अब वही गीत जे रावण ला आज अभिमानी टोरे ल पड़ गे, आज भगवान खोजत हे माँ सीता ला, वही बात ला कहे लगे मोला का। हाँ, वाह रे करम हरि के, सिया जी गवाई रामा, वाह रे करम हरि के, सिया जी रामा हो रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाई रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए। जय हो। हरि बोल। मेघनाथ रावण के बेटा कुंभकर्ण दोनों भाई। मेघनाथ रावण के बेटा कुंभकर्ण दोनों भाई। ये मेघनाथ रावण के बेटा कुंभकर्ण दोनों भाई। ये 10 मस्तक 20 भुजा रावण के, 10 मस्तक 20 भुजा। अरे भुजा रावण के जी, भुजा रावण के, भुजा रावण के जी, भुजा रावण। अरे भुजा रावण के जी, भुजा रावण के, भुजा रावण के जी, भुजा रावण के, भुजा रावण के जी, भुजा रावण के, भुजा रावण के जी, भुजा रावण के। अउ 10 मस्तक 20 भुजा रावण के। अउ का करिहे दोनों भाई हरे, का करिहे दोनों भाई। तो कहना का संगी, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए रामा, वाह रे करम हरि के, सिया जी रामा हो रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए, हाँ, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए रामा, वाह रे करम हरि के, सिया जी गवाए। वाह रे करम हरि के, सिया जी गवाई रामा। वाह रे करम हरि के, सिया जी गवाए। सियावर रामचंद्र की जय। बोलो श्री रामचंद्र की। भैया, इही डहान नहीं आओ गा। अब मतलब पुरुष उही डहान हे, मतलब उही डहान बैठना हे, नहीं गा? वो लिखा हे, तइसने बैठे हो भैया मन। अरे, हाथ डहान जगह हे भैया। ओ, गौ, यही मेर अगर कहीं बांटत हे कति त माथिस नहीं। हाँ? का करबे दाई, दुर्भाग्य हे, राम कथा हे। हाँ? भगवान शंकर कथे, पार्वती, ए रामचरित मानस कोई नानमुन मानस नो हे पार्वती। ए रामचरित मानस में पार्वती चार वेद, एक वेद ला कोन कहे पार्वती? चार वेद समाहित हे रामचरित मानस में। यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, चार वेद। एक वेद ला कोन कहे? चार वेद, 18 पुराण, छह शास्त्र अउ नौ व्याकरण के निचोड़ हे रामचरित मानस। हैं? ये संस्कार के कथा हे, प्रयोग के कथा हे, प्रैक्टिकल के कथा हे। भगवान शंकर कथे, पार्वती, ये मनखे तन बार बार नहीं मिले हे, ये मनखे तन एके बार मिले हे पार्वती। वो तो तपस्या करे त तोला दोबारा मिल गे। हाँ? पार्वती, याद कर तोर अगले जनम ला याद कर ले उमा। का हो रहिस? हाँ? भगवान शंकर कथे, पार्वती, ओ समय में तो सती तन में रहे। अउ सती तन में का रहिस हे? संदेह। अउ जेकर मन में संदेह हे ना दाई, ओला ना राम कथा समझ आय, ना ओला सत्संग समझ आय। ये दुनिया के कोई धर्म के काम ओला समझ में नहीं आय। काखर मन में? जेखर मन में संदेह हे। अउ सती के तन में का रहिस हे? संदेह। लेकिन पार्वती, संदेह रूपी शरीर ला त्याग के तेहा श्रद्धा रूपी शरीर ला धारण करे हस। उमा, पार्वती, ये तोर देह में, तोर शरीर में श्रद्धा अउ विश्वास बसत हे। एकरे सेती पार्वती, ते राम कथा ला कोचक कोचक के पूछत हस। हाँ? पार्वती, ते दूध में जरे मही ला तक के फूंक के पियत हस पार्वती। हव, सही बात। पार्वती, एक बार धोखा का हे त कब? एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज रिषि पाही। माता सती भगवान शंकर सन राम कथा सुने ल गिस दाई, लेकिन राम कथा सुन नहीं सके, राम के परीक्षा ले डरे। अब ए डहन माता पार्वती ला भगवान शंकर कैलाश पर्वत में अपन बाम अंग में बैठार के कथा सुनात। बता, आज तक के कोई पति कथा सुनाय हे पत्नी ला? या पत्नी कथा बताय हे पति ला? यहाँ तक के दीदी तियारे तक नहीं। चन्ना जी, आज छुट्टी के दिन ता हो, चन्ना ओमे राम कथा होथे किसान भवन में, चन्ना राम कथा सुन लेबो। त काय कथे, अभी तो हम जवान हैं। हैं? अभी तो हम जवान हैं। अरे कब तक जवान रहि जबे? अरे एक दिन बुढ़ाबे, एक दिन लौठी टेकना हे दाई, एक दिन रीढ़ के हड्डी ल झुकना हे। हैं? अरे भक्ति के कथा सुने के कोई उमर नहीं हे दाई। ये माटी के शरीर हे, ये जेन दिन माटी के शरीर, माटी के तन जेन दिन तन दिही दाई, वो दिन सेकलइया नहीं हे, धोखा मत रहे। हाँ? दाई, मर जाय के बाद एक ठन कथरी सीले के सूजी ल धर के नहीं ले जा सकय। हाँ? दाई, हमर खैरागढ़ के राजा देवरथ सिंह 11,000 करोड़ की संपत्ति के मालिक हे, लेकिन मरिस तो फूटी कौड़ी नहीं लेगिस दाई। इतिहास के पन्ना उठा के देख ले दीदी, सिकंदर महासम्राट जेन आधा देश, आधा दुनिया जीत गे रिहिस, वो भी मरिस त दाई खाली हाथ गिस। एकरे सेती कथे, भगवान शंकर कथे, पार्वती, अगर ते पूजा नहीं कर सकस, मत कर, अगरबत्ती जला नहीं सकस, त मत जला। लेकिन पार्वती, अपन दिन भर के कर्म ल करके आ, अउ माता पिता के पाँव ल पर ले, ते सनातन धर्म के जय बोल ले पार्वती, 33 करोड़ के देवी देवता के पाँव परे के फल मिल गे। लेकिन का करबे दाई, 1200 के जींस पहिनत हन, दाई ददा के चरण में माथा नवा नहीं सकत हन। दाई, हमर बेटा ला दिल्ली में, बॉम्बे में, बेमेतरा में, राजनांदगांव में, खैरागढ़ में पढ़ाथन, एक महीना हॉस्टल ले रुक के आथे दाई, लेकिन घर में आथे दाई ददा के पाँव ल नहीं परे, अउ बल्कि सुबह ले उठे, "गुड मॉर्निंग पापा, गुड मॉर्निंग मम्मी" कथे। ये बात मोला समझ में नहीं आय। का संस्कार देन हमर आने वाला पीढ़ी ला? अरे, आज तक के कोई बबा अपन नाती ला राम कथा नहीं सुनाए हे दाई, राम के चरित्र नहीं सुनाए हे। एकरे सेती हमर लइका हमर पाँव नहीं परत हे दाई। हाँ? रामचरित मानस काय के कथा हे? संस्कार के कथा हे। एमे संस्कार कूट कूट के भरे हे दाई। अरे डिग्री का करबे? अरे मर जबे चिता म फेंक के जला दिही डिग्री ला, धोखा मत रबे। अगर हमर संग में जाही, केवल संस्कार जाही दाई, अगर हमर संस्कार बने रही, हमर कर्म बने रही, त मर जबो तभो हमर नाम चलही। नहीं चलत हे, नहीं चलत हे दीदी। भगत सिंह कतना उमर रहिस हे? 22 साल की उमर में फांसी में चघ गे दीदी, लेकिन नाम आज ले अमर हे। हैं? स्वामी विवेकानंद दाई 45 साल के उमर में ये दुनिया ले छोड़ के चले दिस दाई, लेकिन नाम आज भी अमर हे। हैं? नाम अमर हे नहीं दीदी? भगवान शंकर कथे, पार्वती, अगर मनखे तन पाए हस, मनखे तन पाए हस पार्वती, अउ कलयुग में अगर तोर जनम मिल गे हे, त कलयुग में का हे पार्वती? कलयुग केवल नाम अधारा, अउ सुमर सुमर नर उतरहि पारा। पार्वती, कलयुग में केवल नाम के सहारा से भवसागर से पार होना हे, ओतनो काम ला नहीं कर सकत हन। अब मीरा बाई काय करिस पार्वती? मीरा बाई कोई नानमुन घर के बेटी रहिस हे? अरे राजस्थान मेवाड़ के रानी रहिस हे। अउ काय किस, गली गली बीना बजात काय किस, पायो जी मैंने पायो, अउ राम रतन धन पायो। हाँ? का होइस त दीदी? अरे भारत के भूमि के अंदर में कंडील धर के खोजबे, त ओला समाधि नहीं मिले दाई। सब संत के समाधि मिलही, लेकिन मीरा बाई के समाधि नहीं मिले। काबर? भगवान श्री कृष्ण अपन शरीर सहित ओला, ओकर शरीर सहित अपन ऊपर समाधि। अब हमन का करत हन दीदी? पायो जी मैंने पायो, 1 रुपया पायो। हाँ? उही 1 रुपया बर दाई संग झगड़ा हो गे, उही 1 रुपया बर पति संग झगड़ा हो गे, उही 1 रुपया बर परिवार संग झगड़ा हो गे दीदी। लेकिन अंतिम समय अइसे घड़ी आही दीदी, सुक्खा बांस के खट्टी ला बनाही दीदी, अउ अर्थी ला सजाही, अउ अर्थी ला जब सजाही दीदी, उही 1 रुपया ला आगू आगू में छितत जाही। उठा डरबे ओतने पे, नहीं उठा। ओकरे सेती कथे भगवान शंकर, पार्वती, ये मनखे तन कर्म करे बर मिले हे। हाँ, अधर्म करे बर, पाप करे बर नहीं मिले हे पार्वती। अगर मनखे तन ला सुधारना हे, त कर्म ला सही रख, कर्म ला सही रख, चरित्र ला सही रख, व्यवहार ला सही रख, ये जुबान ला सही रख। हाँ तो दीदी बोले नहीं आथे। झील कबे तिही कथे मोर दिमाग खराब हे कथे। कब तक दिमाग ला सोच कर डरबे, मरबे त। ये शरीर से जब प्राण छूटही त दीदी, जब तक शरीर में प्राण हे ना, तब तक ते सेवा कर ले। अरे ये शरीर डोकरा होही, डोकरी होही, सियान होही दीदी, त ना माता पिता के सेवा कर सकन, ना गुरु के, ना पति के सेवा कर सकन। का मतलब? हाँ? ओतना पन तो जीव कुकरी तक जियत हे, 10-10 ठन पिला चरात हे वो बिचारी। हैं? लेकिन भगवान हमला ज्ञान दे हे। भगवान शंकर कथे, पार्वती, जब मितान के दुख ला मितान सुनिस, अउ सही बात हे दीदी, जब मितान बदे हस, अउ मितान जब बदत हस, त सोच ले, जनम भरन के निभाना हे मितानी ला। अगर मितान के रिश्ता में अगर एक बार भी खटास आगे दीदी, त तोर मितान के रिश्ता फेल हे। हाँ, फेल हे। अउ इही बात ला भगवान राम अपन मितान के बात ला सुन के, मितान के दुख ला सुन के खड़ा होके कहाथे दाई, सुनो सुग्रीव मारिहौं बाली एकेहि बान। सुन सुग्रीव, हे मितान, मैं नहीं जानत रहेंव, अतना बड़ ते दुख में धर के बइठे। अउ बाली, कोई बाली नानमुन ताकत वाले का? अरे दाई, बाली सन तो रावण हारे हे। हाँ? बाली सन कोन हारे हे? रावण हारे हे। अब अन्य पुराण में उल्लेख आथे दाई, एक बार राव बाली हा राजा दशरथ सन टकराय हे। हैं? राजा दशरथ सन टकराय हे दीदी। कोन हा? बाली हा। त कब? राजा दशरथ के बिल्कुल बिहाव भर हो रहिस हे दाई। अउ देवासुर संग्राम में चले जाथे, हैं? अउ देवासुर संग्राम में जब जाथे ना दाई, तो ओकर संग में कोन जाथे? माता कैकई। अब एक बात बतात हों दाई, माता कैकई कोन माता हे जानथो? कइसन माता हे? माता माता में भी भेद हे दाई। एक बात बता, रानी, झांसी के रानी कोन, कइसन रानी रहिस हे? रानी वीरांगना। अब वीरांगना कोन ला कथे दाई? जेन घोड़ा में बइठ के तलवार चलाना, युद्ध करना, ओला कथे वीरांगना। हाँ। माता कौशल्या वीरांगना के उपाधि नहीं हे, माता कौशल्या के उपाधि हे सती। लेकिन माता कैकई के उपाधि हे रानी वीरांगना। काबर? वो लड़ई करना भी जाने, घोड़सवारी भी करना जाने, तलवार चलाना भी जाने, रथ के सारथी के काम भी करना जाने। बता, सब चीज से निपुण रहिस हे। एकरे सेती रानी वीरांगना माता कैकई कथे। अब माता कैकई के मइके कोन गाँव हे दीदी, जानत? माता कैकई के मइके जम्मू कश्मीर आय। अउ लेकिन माता कौशल्या के मइके हमर छत्तीसगढ़ हे दीदी, महासमुंद जिला सिहावा, जेन ला चंदखुरी के नाम से जाने जाथे। जी हाँ, एकरे सेती दीदी हमर छत्तीसगढ़ में ममा अउ भांचा के रिश्ता अटूट माने गे हे। दूसर राज्य में जा भांचा ल कुदा कुदा के मार देथे। हाँ? त एक बार देवासुर संग्राम लड़े ल गिस दीदी, कोन ह? राजा दशरथ ह। संग में माता कैकई तको जाथे दीदी। अउ लड़े के बाद में, देवासुर संग्राम जीते के बाद में राजा दशरथ जब स्वर्ग से जब वापस आथे, त लड़ई करत करत राजा दशरथ थक जाय रथे। हाँ, थक जाय रथे। त रानी कैकई कथे, रानी कैकई, एक कन थकास लगत हे, कोई बर के छइयां में रथ ला रोकथे, एक कन आराम कर लेथे। हाँ? अब एक बात बतात हों, जो माता कैकई रहिस हे, वो माता कैकई राम ला ज्यादा प्रेम करे, कौशल्या से भी ज्यादा। लेकिन बनवास भी होइस त माता कैकई भी कारण बनिस, कलंक लगिस। लेकिन कलंक काबर लगिस? कैकई ला बचपन में ही श्राप मिल गे रहिस हे, तोर कलंक मिलही जीवन में एक बार तोला। एकर सेती माता कैकई ओ कलंक ला झेल लिस, लेकिन ओ कलंक ह न दीदी मृत्यु के समान रहिस हे। अब सोच के देख दीदी, जेन बेटा बोलत नहीं हे महतारी सन में, महतारी कहना पसंद नहीं करत हे, सोच के देख ओ महतारी कतना पान कलेजा रही। जेन ला दाई अपन 9 महीना कोख में रखे हे दाई, हाँ? जेन बेटा अगर महतारी सन नहीं बोलत हे, ओ महतारी सोच कइसे बीतही। लेकिन माता कैकई पी लिस। हाँ? त दोनों रानी राजा एक ठन बर के छांव में सुस्तात रथे दीदी। रानी कैकई, माता कैकई अपन पैर ला लमाए रथे अउ राजा दशरथ सुग्घर ओकर पैर ला मुड़ेसा बना के अपन सर ला रख के सोए, आराम करत रथे। लेकिन दीदी, उही जंगल में, उही रास्ता में दीदी, बाली हा घूमत विचरण करत आत रथे अउ दुरिहा ले जइसे देखथे राजा दशरथ ला, त राजा दशरथ तीर चल देथे। अउ जब राजा दशरथ के सामने में जब जाथे ना, त राजा दशरथ झट से खड़ा हो जाथे। काबर? पद में, कद में बाली बड़े रथे, ताकत में भी बाली बड़े। हाँ? अउ जब खड़ा होथे, त हाथ जोड़ के कथे, मोर नाम दशरथ हे, मैं देवासुर संग्राम ले लड़ के आत हों बाली महाराज, इही में सुस्तात हों, मैं थोड़ा आराम करत हों। तब बाली का कथे, ठीक, जीत गेस? कथे, हव। तब अब मोर संग लड़ कथे वो बाली। बाली कथे, अब ते मोर संग लड़। त राजा दशरथ हाथ जोड़ लेथे, ददा, तोर अउ मोर लड़ाई नहीं हो सके, तोर अउ मोर हम मेल नहीं हो सके। अरे, तोर पास तो इतना ताकत हे, तो तोर पास तो चुंबकी के ताकत हे, चुंबकी तत्व के ताकत हे। अगर तोर संग लड़हूं, तो मोर आधा ताकत तोर में चले जाही। तेखर सेती बाली, मैं तोर संग नइ लड़ सकंव। हाँ? तब बाली का कथे, त ठीक हे, ते नइ लड़ सकस, त ये रानी मोला दे दे। हाँ? माता कैकई के दिमाग खराब हो गे, सती नारी हे, रानी वीरांगना हे, लड़ाई करना भी जाने, अपन श्रृंगार ला भी बचाना जाने, अपन इज्जत ला भी बचाना जाने। हाँ? अउ जब माता कैकई खड़ा होइस ना, त सुग्रीव ह, सॉरी, बाली ह, बाली जब जमीन में ठठाथे, त राजा दशरथ के मुकुट गिर जथे। हाँ? त ओला बाली धर के लेग जथे, त माता कैकई कथे, "सुन बाली," कथे, "एक वचन सुन ले मोर," कथे, "तोर सेती मोर स्वामी, मोर पति सर झुक गे। अउ ते मोला कुदृष्टि डाले। सुन बाली, अगर मोर पहला संतान होही त बाली, रावण से पहली तोर वध कराहूं। हाँ? रावण से पहली तोर वध कराहूं। काबर रावण जो दिखत हे उतना अत्याचार नहीं हे जतना ते हस। ते हस, ना ककरो समय जानस, ना रिश्ता जानस, ना नाता जानस, केवल राजसी अहंकार के मद में ते कोई ल भी कुछ भी बोलत हस। हे बाली, तोरो दिन एक दिन आही, तेन दिन आही, वो दिन तोला कोई बचा नहीं सके। अरे दुनिया के कोई भी ताकत आ जाही बाली, तो तोला बचा नहीं सके। हाँ? अउ ओकरे सेती बनवास में भी माता कैकई हा कलंक ला सहिस, कलंक ला। आज तक के कोई अपन बेटी के नाम ला धरे हो दीदी कैकई? ओदे धरे हे का, बिकट गोठियात हे, दे आगू में बइठे हे तेका। हव। पानी वानी पीना हे का दीदी? बाटल में माड़े हे, पी ले, कहात हे। जादा गोठियात होबे त कहात गा। हव। अरे बड़ा किस्मत में मिले हन दाई, हमू मन कतना दूर ले आए हन बता, फोन ऊपर फोन, फोन ऊपर फोन, नहाए हन बस। अब बता, खैरागढ़ विक्रमपुर ले आए हन। खैरागढ़ कैटेगरी से, मतलब खैरागढ़ से कम से कम 25 किलोमीटर अंदर। दाई, ये दे पीला लाइट जल गे दीदी। हव, इही मेर में विराम ला पात हों दीदी। अउ कोनो प्रकार के अगर गलती होही त अपन लइका समझ के माफी दो। हाँ? अउ छोटे 5 मिनट भजन, अउ भजन के उपरांत मंच से विदाई, अउ भजन ले से ताली पीट के बजाना गाना हे दीदी, ऐसे बैठना नहीं है भाई, अभी जाड़ वाड़ नहीं है। हाँ, चल जाड़ रहिती त जाड़ लगत, ऐसे पोटार के बैठे हे, त जाड़ो तो नहीं है। हाँ, त ताली बजा। उमरा घुंघरू बोले हरे हरे। गोविंद हरे, गोविंद हरे, गोपाल हरे, गोविंद हरे, गोपाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल हरे। जाती बिराती एक निवेदन हवे दाई, ओतेक बेर ले कसम खा के बइठे रहो, ताली ल बजानाच नहीं हे कहिके। हव, अतेक बेर, अब जाती बिराती हे, आवव। राम जी महाराज बर तो बिक्कट कन ताली बजवा डरो, बिक्कट कन जयकारा लगा डरो। आओ एक बार प्रेमानंद जी महाराज बर भी जयकारा लगाबो। काबर आज राधा रानी के जो जीवन में उत्साह मंगल ला हे, वो वृंदावन के राजा, वो कृष्ण भगवान के भक्त माता राधा के आज भक्त कहलात हे, जगह जगह नाम कमात हे। कोन? वृंदावन वाले महाराज। कोन महाराज? प्रेमानंद जी महाराज, महाराज जी बोलथे, हमेशा नाम जपो। अउ नाम कइसे जपना हे? हरे हरे। क्या बोलना है? हरे हरे। हरे हरे बोलना है दाई, बोलहू नहीं दाई हो? निवेदन हे, आवो, प्यारा सी गीत आपके बीच में कहना चाहबो का, ओ मेरा डमरू बोले हरे हरे, मेरा, तुम्हर मन के लाइन रही, हरे हरे, का रही? हाँ, सब झन के लाइन रही भैया, हरे हरे। आवो, हमर तबला भी बोले हरे हरे, ढोलक भी बोले हरे हरे, आर्गन भी बोले हरे हरे, इती पैड बोले हरे हरे, हम सब्बो झन बोलन का? हरे हरे। अउ का हे? ओ मेरा घुंघरू बोले हरे हरे, मेरा घुंघरू बोले हरे हरे, मेरा घुंघरू बोले हरे हरे, मेरा घुंघरू बोले हरे हरे। गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल हरे। ओ जय जय प्रभु दीन दयाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल, जय जय प्रभु दीन दयाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे। ओ मेरा घुंघरू बोले हरे हरे, ओ मेरा घुंघरू बोले हरे हरे। ओ गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल, ओ गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे, हाँ, जय जय प्रभु दीन दयाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल, ओ जय जय प्रभु दीन दयाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल। हे, हे, ओ मेरा घुंघरू बोले हरे हरे, मेरा घुंघरू बोले, हाँ, घुंघरू बोले, ओ घुंघरू बोले हरे हरे। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल। राधे। भोले बाबा बोले हरे हरे, भोलेनाथ बोले हरे, नाथ बोले हरे, हे गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद गोविंद हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद हरे गोपाल हरे, गोविंद गोविंद। ये तुमन ला बने नहीं लगत होही तो मत करो भाई। काबर भगवान के भजन करे हे तो दोनों हाथ ऊपर करके ताली बजा के करना हे। गात का हे दादा, गोविंद हरे गोपाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे। हरे। मेरा हृदय बोले हरे हरे, मेरा दोनों हाथ बोले हरे हरे हरे। का हरे हरे? ओ मेरा घुंघरू बोले हरे हरे। का बोलना हे? का बोलना हे? नो हरे, नो हरे कहा तो रहा, नो हरे, नो हरे की सुना। बोलना हे भैया हरे हरे। का बोलना हे? हरे हरे। एक मिनट भाई, जब तक दाई मन ह नहीं हरे हरे की जोर जोर से नहीं कही, तब तक हमन आगू नहीं बढ़ने वाला। ओकर बाद दादा मन ला कहना हे, का कहना हे? हाँ, तो कहना, मोर साथ गाना हे दाई, का? हो मेरा घुंघरू बोले। खाना नहीं खाओ? ओ पाछू डाहन बिक्कट झन भवन हावे, हाव। खाना बिल्कुल बना, सब झन खा के आवो। तब बोलहू नहीं। तो आवो, आज मौका मिले तो हाथ ऊपर करके जयकारा लगा तो ये कहना का? ओ मेरा घुंघरू बोले। मैं कम सुनथों दाई, थोड़ा जोर से वो। ओ मेरा घुंघरू बोले। हाँ, घुंघरू बोले। ओ मेरा घुंघरू बोले। ओ नोनी जी बोले हरे हरे। ओ दाई बोले हरे हरे। ओ दादा बोले हरे। हरे हरे। सब मिलके बोले हरे। हाँ, सब मिलके बोले हरे हरे। सब मिलके बोले हरे हरे। सब मिलके बोले हरे हरे। गोविंद हरे गोपाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल हरे। जय प्रभु दीन दयाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल हरे। ओ मेरा घुंघरू बोले हरे हरे। मेरा घुंघरू बोले हरे हरे। मेरा घुंघरू बोले हरे हरे। गोविंद हरे गोपाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे। जय जय प्रभु दीन। जय जय प्रभु दीन दयाल हरे। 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 जय जय। जय दीन दयाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल मेरे राघव सरकार। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। बोल भोलेनाथ बाबा की जय हो। हेलो। बोले सियापति रामचंद्र की। राधे राधे। चलो, दोनों हाथ उठा के एती। चलो, हमर अतिथिगण मन बइठे हे भइया, ओ दे हमर अतिथि मन। चलो, राधे राधे। बोले सियापति रामचंद्र की। निश्चित ही बहुत ही सुंदर राम नाम के, राधा नाम के गंगा आप मन पल्लवित करत रहेव। माँ ममता मई नथेला मानस परिवार कटंगी खुर्द खैरागढ़। आवो तत्पश्चात हम आमंत्रण दे देना चाहबो श्रद्धा सुमन मानस परिवार ग्राम बनबगौर नगरी जिला धमतरी छत्तीसगढ़। आपसे निवेदन कि आप मन अपन तैयारी बनावत चलहू। श्रद्धा सुमन मानस परिवार बनबगौर नगरी जिला धमतरी छत्तीसगढ़। आपसे निवेदन कि आप मन हमर धर्म मंच में प्रवेश द्वार में अपन उपस्थिति प्रदान करहू। आवव, बड़ सुंदर कथा पान के हमर रसपान करत रहेन, गीत अउ संगीत के साथ जुड़े रहेन। माँ ममता मई नथेला मानस परिवार कटंगी खुर्द खैरागढ़, एक बार जोरदार ताली बजाथन। आवव, आपके विदाई सम्मान बर हम बुलाना चाहबो आदरणीय श्री अशोक सारथी जी, आदरणीय श्री रामशरण साहू जी। आदरणीय श्री अशोक सारथी जी, आदरणीय श्री रामशरण साहू जी, आप दोनों झन ले निवेदन हे कि आप मन मंच तक आहू जी, अउ जेन भाव के साथ आसन ग्रहण करवाए रहेन, ओही भाव के साथ चंदन बंदन गुलाल लगा के प्रेम भाव के साथ, प्रेम मया दुलार के साथ माँ ममता मई नथेला मानस परिवार कटंगी खुर्द खैरागढ़ के साथी मन के सुंदर विदाई करना हे। तत्पश्चात एक बार पुनः आमंत्रण स्वीकार करहू, निवेदन स्वीकार करहू। श्रद्धा सुमन मानस परिवार, बनबगौर नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। आप मन के तैयारी यदि पूर्ण रूप से बन चुके होही, तो आप मन हमर धर्म मंच के, मानस मंच के प्रवेश द्वार में अपन उपस्थिति प्रदान करहू। श्रद्धा सुमन मानस परिवार, बनबगौर, जिला धमतरी, छत्तीसगढ़। आपसे निवेदन, आवव तो पुनः एक बार जोरदरहा ताली के संग माँ ममता मई नथेला मानस परिवार कटंगी खुर्द बर जोरदार ताली बजाथन, काबर के विदाई के बेला हे। एक तरफ विदाई, दूसर तरफ अगुवाई के बेरा हे, त जोरदार ताली के साथ इही कहत कि चेहरे पर हंसी दिल में खुशी होती है, चेहरे पर हंसी और दिल में खुशी होती है, और सही मायने में यही तो जिंदगी होती है। इन कलाकारों के नाम पे जोरदार बजा दीजिए ताली, कि इन कलाकारों के नाम पर जोरदार बजा दीजिए ताली, क्योंकि यही तो हम सही मायने में बंदगी होती है, क्योंकि यही तो सही मायने में बंदगी होती है। आवव, आपके नाम कुछ सम्मान राशि करे बर जावत हन। गोविंद वर्मा की ओर से 100 रुपए, बहुत बहुत धन्यवाद, आभार। आवव, पुनः एक बार नेवता दे देना चाहबो श्रद्धा सुमन मानस परिवार, बनबगौर नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। आपसे निवेदन कि आप मन अपन पूर्ण तैयारी के साथ हमर धर्म मंच में, मानस मंच के प्रवेश द्वार में अपन उपस्थिति प्रदान करहू। श्रद्धा सुमन मानस परिवार, बनबगौर नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। चलो एक बार जोरदार ताली बजावत अउ इही कहत आप मन ला ये मंच ले सादर विदाई देबो कि आवत रहू, जावत रहू, आवत रहू, जावत रहू हमर राम जी के दरबार जी। अउ जावत खानी कहत हन भैया, सादर जय जोहार जी, सादर जय जोहार जी, सादर जय जोहार जी। इस सुंदर भाव के संग आप श्री संत ला ये मानस मंच ले ससम्मान सादर सादर विदाई हे, सादर सादर विदाई हे। चलो, त एक तरफ विदाई अउ दूसर तरफ अगुवाई करे बर जाबो। श्रद्धा सुमन मानस परिवार, बनबगौर नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। आप मन के तैयारी यदि बन गे होही तो आवो, आप मन के स्वागत अभिनंदन। श्रद्धा सुमन मानस परिवार, बनबगौर नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। चलो।